नाईक साहेबेन वसो बणाई। बरे वा। ए याडियो सांभळो ए। हाव। याडी कत गच बेसेवाळी रे ये। बेसेनी, बेसेनी। कतीच गच बेसेनी, आता काई बेसेवाळ। हा, बेसेनी येत। तू दिटो काई? हाव। एकांदीर कोई शेजारी जर फळी तोडेन गी फळी। बरे वा। तुरी। हावनी। तरी गच बेसेनी। गच बेसेनी, वोतई क्यो करे। वोतई बोलू करे। हाव। आणि अतरा घमच कत। हाव। एकली जर काई धोणो धोयेन गी एकली। वा, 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 वा। तरी पण एकलीच बोलू करे भाटाना। बोलच, बोलच। कु काई बोले? हा, बोलच। भाटा बरा ठोका मारे, सु। वा। सु। सु। आता काई बेसेवाळी छो। हा, येते बेसेनी गच। हा। वा, वा, वा। हाव नी। याडियो। वा। मग काई केरो छु? बरे वा। देखो नी। हा। हुनकी याडी वागण वेती। वेती, वेती वागण। नाईक साहेबेन घडाई। आप काई काई वागणे छे काई? आबेरी वागण। हा, वागणे छे न बापू। आबेरी वागण। हा वा। घडावच काई? हा वा, घडावच, घडावच। कु काई घडावच, कु काई? वा। काई कच मालम छ? हा, काई। पेनारी याडी आचो वळण लगाई। बरे वा। आणि आबेरी याडी कच। हाव। बेटा पिंट्या। हो। बेटा पिंट्या। पिंट्या। घणे दनेती केरो तो नी तू। हाव। की चप्पल छे कर। हाव नी। जो तार सरीकोच बारक्यासो छोरा आयो छ। आयो छ, कुनार मला आज आयो छ। वर मस्त चप्पल ही। हाव। जो वटान लिया। वटान लिया। आजकालेरी याडी। हाव, हाव। पण पेनार याडी। हा। वो शिक्षण कोनी दिनी। हा, कोनी दिनी। करन वोर नाम येगो। वा, वा। जन मार दादी गीद लिदी ती। हाव। कोनी उजरे द। रे, रे। हाव। वा। मार पेनारी डोकरी गीदेम के लागी भजने माई। हाव। काई के लागी मालम छ? हा, काई। हाव नी? वा। अब आरक्षण चालू छ। बरे वा। अब आपल्यान जागू लागच। हाव। जन मार दादी काई के लागी। हा। देख नी? वा। गोरमाटीरो लोई भारी तडका छे, अरे सेलाई गोरो। अरे भारी वा। हा। वा। काई के लागी? काई? गोरमाटीरो लोई भारी तडका छ। वा, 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 वा। यारी सेराई गोरूरो लडका छ। हा। आहा। गोरमाटीरो लोई भारी तडका छ। किदो आपणो लोई। वन वापरेरी आज वेळ आई। गोरमाटीरो लोई भारी तडका। गोरमाटीरो लोई भारी तडका। के लागो नी मा। हावनी। मार दादी घण हुशार येती। हा, घण हुशार येती। मार पेना डोकरी मातेवाळ येती, मातेवाळ। वा, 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 मातेती काम करू। उ के लागी? हा। गोरमाटीरो लोई भारी तडका छ। याडी सेराई गोरूरो लडका छ। याडी सेराई गोरूरो लडका छ। वा। हा। वा, वा। ये भजनेबद्दल बाबूराव टोपा राठोड, ग्रामपंचायत माजी सरपंच, इंदू सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। विद्या किरण राठोड, इंदू सामती 21 रुपया। संध्या किरण राठोड, इंदू सामती 21 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। काई के लागो? वा। याडी सेराई गोरूरो लडका छ। हावा। म्हणजे गोरू लडका छ। हाव छ। पण वळसारू। हा। गोरू लेसारू असो काम असो करू लागच। वा, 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 वा। मग काय केरो छु? हा। सळसळ किदो आपणो लोई। कोण वापरेरी आज वेळ आई। गोरमाटीरो लोई भारी। कुठ बंजारा वे जावो एक। अरे सनुआ बलरो तमचक। गोरमाटीरो लोई भारी तडका। हे, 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 कुठ बंजारा आभरे एक। उठन जाना लढो जग। गोरमाटीरो लोई भारी तडका। हे, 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 गोरमाटी। ये भजनेबद्दल मोहन रंगराव राठोड, ग्रामपंचायत सरपंच, हा, धावरी, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। जीवन भिकू जाधव, ग्रामपंचायत सदस्य, इंदू सामती 51 रुपया। सतीश गंगाराम चव्हाण, तांडेरो नायक, हा, ये नायक बापू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। ए गोरमाटियो। बाबा। अतरा दनेर गचप बेटे रे छो। हावनी। अतरा दनेर। हा, गचप छो। गचप बेटे रे छो। बरे बा। आब वेळ आईच वेळ। हा, जागेरी वेळ आई। हा। बरे बा। आब आपणेन जागू लागच। हाव। पेले कोरी कोर केवा आपणेन। हाव। पेले कोरी कोर। हा, कर। आपणेन बोकळडी पाटी खराव। बरे बा। पछीती पाणी पराव। हा, पराव, पराव। पेले कोरी कोर। हावनी। जर आपण पेले गोरमाटी डुंगर खोळाम रेवाळ गोरमाटी। हा, गोरमाटी। हावनी। वा, वा, वा। उंदूर काई पंगत कोनी हेवा, काई कोनी हेवा। वा, वा, वा। एखादी गामेम जर पंगत री। बरे वा। सारी, सारी उठन निकळ जावा। सारी तांडेर तांडोस। जन कोरी कोर, ए लबाणी आले, लबाणी आले। हा, हा, हा। हा। वा। पण आब एक वेळ, वेळ आवगी छ। हाव। नाईक साहेब विचारो आयो। वा। तांडो मंडायो। बरे वा। आब जागो नी। हा, जागो, जागो। हा। वा, वा। लोक देशे सारू लडगे छ। हा, वा। ये भजनेबद्दल कैलासवासी श्यामराव लच्चीराम पवार इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। मैनाबाई श्यामराव पवार इंदू सामती 21 रुपया, देवीदास श्यामराव पवार इंदू सामती 21 रुपया, पूजा देवीदास पवार इंदू सामती 21 रुपया, मयंक देवीदास पवार इंदू सामती 21 रुपया, मयुरी देवीदास पवार, हा, इंदूर सहपरिवार सामती। हे पूर्ण कतरा छ? 301 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात करन इंदू साथोसाथ देवीदास रामू जाधव इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। वा। करन भजन काई केवच? हा। ए गोरमाटियो। वा, वा, वा। आप एक वेजाओ। वा, वा, वा। आप वेळ आवगी छ। हावनी। करन भजन काई केवच? हा। उठो बंजारा जागोनी रे, तम आरक्षण सारू लढोनी रे। वा, वा। उठो बंजारा जागोनी रे, तम आरक्षण सारू लढोनी रे। हा, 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 हा। उठो बंजारा जागोनी रे। अरे भाई वा। आरक्षण सारू लढोनी रे। बाटी जास्त वेगी काई तमेन आज? हाव। काई केला भजन? चावळ ज्यादा खाल्लेस। चावळ? हाव रे, कमी हप्पा। खाते नाही। वा। पण एवढी हप्पाच रच रे। हाव। कमी खायर दी तमेन हप्पा। वा, वा, वा। हा। हाव नी। हप्पा काय पप्पा ध्यान ध्यान राहिलो। हा। काई केला गो? वा। उठो बंजारा जागोनी रे। अरे वा। तम आरक्षणे सारू लढोनी रे। हा बा। उठो बंजारा जागोनी रे। तम आरक्षणे सारू लढोनी रे। हा, हा, हा। उठो बंजारा जागोनी रे। अरे भाई वा। तम आरक्षणे सारू लढोनी रे। ए, आवगी वेळ एकजूट हेर। हक अधिकार सारू लढेर। हा, आवगी वेळ एकजूट वेर। हक अधिकार। हा, ए उठो बंजारा जागोनी रे, तम आरक्षण सारू लढोनी रे। अरे भाई वा। उठो बंजारा जागोनी रे। हा, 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 हा। आरक्षण सारू लढोनी रे। आवगी वेळ एकजूट वेर। वा, वा, वा। हावनी? हाव। अब वेळ एकजूट वेर आवगीच। आवगीच, आवगीच। पच कना हेवाळ छो? हावनी। पच हेवणू लागत छनी? वा। हा। अशोक बळीराम आडे, स्वस्त धान्य दुकानदार। हा, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। वा। काई केला गो? अरे वा। अब एकजूट वेर वेळ आवगीच। आवगीच, आवगीच। हा। हा बा। मग काय केरो छू? हा, का केरो? देखनी? वा। सेवा भायाच आपण देवता। नाईक साहेब आपण नेता। सेवा भायाच आपण देवता। नाईक साहेब आपण नेता। उंदुरे विचारे प चालोनी रे। हा, उठो बंजारा। हावनी। वा। दिटे काय कुणालेर झलक। हावनी। कुणालेर झलक। सबसे अलग। सबसे अलग। वा, वा, वा। वा रे वा। जागू लागच। जागू लागच। जागे पर आरक्षण मळच। हावनी। याडियो। हो। सांभळो। हाव। भुऱ्या घारानच मत बेसो। हाव, हाव, हाव। एवढं ते दिसारो ही कोनी। हाव, हाव। हा। हारेच रे, दमे दमेन हारेच। वा, वा, जमरो, जमरो। पंडित रूपसिंग राठोड धावरीकर, इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। कमलबाई आपाराव राठोड, ग्रामपंचायत सदस्य, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। म केलागो नी। वा। ये तांडेम पिसार कमी छे। हा, छेनी, छेनी। जरा ओडी ध्यान जादाच काय तारो? कोनी, ही हारेच के बरा ओडी ध्यान देणूच लागच। हा बा। आम केलागो नी। वा। अरे धावरीच। बरे वा। ही धावरीच। शाबास। तोन एक वात केदू काई? हा, कनी। ये जत्रा भी काई बेटे रेच। वा। शे मार काका दादास। बाप रे, अतरा भले काका। हा? तार याडी एवढी कना होगी? काय? अतरा भले काका करे। शे मार काका दादास। बाप रे, तार याडी बकडच गोताळो लांबो दिकारो जेवढी। कु काय? हा बा। काका दादाचा। हा बा। हा? वा। ये मार काका दादा। हा बा। ये मार काकी दादी। ये तार काकी दादी। ये मार काकी दादी। हा, उपरल बेटी जोगण मासी। हाव। एवढी बेटी जोगण फुपी। फुपी। बा, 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 बा। शे मार काकी दादी। वा, वा, वा। मन आता केनी डर छे? हा, छेनी, छेनी तो। हा। चमके से मत तू आप। साहेबराव लच्छीराम पवार आंबाकंटी, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। खिसेमच काई? काई? अरे वचकड रोच, खिसो झडकाड रोच, तसे घाई रोच, वला रोच। वला रोच काय? तोन काय वाटो? ठीक ते चालेल। यात्रा फळे छनी बापू। हा, हा, चालेल। काय नजर छ रे। हा, तमेन एक वात केव काय मग? वा। इंदू ती मग असो लढाई मारू। हावनी। का मालमच? वा। जे मार कपडान खिसोच कोनी शिडाव। कसे शिडावा खिसो? हावनी। वा। शिडाव कोनी। बरे वा। मन मालम नी। हाव। खिसो जर न शिडायत मार जुगाड कती छे नी। वा, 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 वा। जिती मै भी दसेक टेक्निकल दिखी दो। बरे वा। मारकन भी टेक्नॉलॉजी आ। हो देख छ। हा। वा, वा। उठो बंजारा जागो नी रे। हा, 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 हा। उठो बंजारा जागो नी रे। भाई वा, भाई वा, भाई वा। हे सेवा भायाचा पाव देवता, नाईक साहेब आपण नेता। उदुरे केळे पचावणी रे, तमारे सरे सारो बलोरी रे। हे उठो बंजारा जागोनी रे। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। तमारे सरे सारू लालो रे। मग काय केलागो? वा। ध्यान देन ता सांभळो। हावनी। मग केलागो, सेवा भाया आपणो देवता। बरे वा। नाईक साहेब आपणो नेता। हावनी। सेवा भाया काईच? हाव, देवताच। आपणो देवच। बरे वा। आपणो देव फक्त एकच। वा। ऊच सेवा भाया ध्यानेम रे दो। हाव। नाहीतर आपण, वा, एके देवेन छोडन कतरान बी भजते हिंडरेचा। हावनी। हा। वा। कतरान बी भजते हिंडरेचा। बरे वा। सैलानी आपणो। हाव। महादेव आपणो। आपणो। महादेव। हाव, आपणो। आपणो। वा। खंडोबा आपणो। आपणो, आपणो। म्हसोबा आपणो। अरे वा। बालाजी आपणो। आसराई आपण। आसराई आपण। शाबास। अतरा भलेन कसेन लायरो? कसेन, कसेन? बालाजी। वा। बालाजी। हाव। कितीक पैसे आणलाजी? हाव। चेपी करून घाली। आलाजी। बालाजी। वा। मग केलागो नी? वा। सेवा भाया आपणो देवता छ। बरे वा। तो वर विचारे चालू लागच। वा, वा, वा। नाईक साहेब आपणो नेताच। हा वा। आपण महाराज केलागे नी? वा। आपण नंबर एक बोले महाराज। हा वा। काय केलागे? वा। आपणो नेता एकच चावच। बरे वा। कोण सपोर्ट करेरो? हा, करेरो। अब नाईक साहेब तो चले गो। हा वा। नाईक साहेबेन बकम सपोर्ट किदे। बरे वा। नाईक साहेब जनतानी वर कीर्ती अब अमरच। हा वा। आणि वर कीर्ती आपण गारेचा। बरे वा। जेती एकच नेता रे देऊ लागच। वा, वा, वा। हावनी? वा। कारण केरोचू। हा। एक हेर वेळ आवगीचा। हा वा। एक वेन चले जाओ। वा, वा, वा। जन मार दादी गीत लिदी ती आडियो। हा वा। मार दादी। हा, गीत लिदी ती। गीत लिदी गीत। वा। जे छेचा चार वेदे मा। बरे वा। उ छ मार दादीर गीदे मा। शाबास। मार दादी काय केला एक मालमच काय? हा, काय केला? याडियो। वा। अभी आरक्षण जाय तो तम हानु मुंडो लचकान बेटेरी छो। हा वा। हा, बस तमेन जे चालू देऊ लागच। हा वा, हा। हावनी। मन कळत दे। वा, वा, वा। से कळत बसो काही छेचा। हा वा। मार दादी गीदे। वा। टाइम वेगो काई? कोनी, कोनी, कोनी चालेल। कोनी? हा। हा। मार दादी गीतेम के लागी। हा वा। काई के लागी मालम छ? हा, काई? अरे भायारो आयो बलावा। वा, वा, वा। घरी एक रामुए सेवारो आयो बलावा। हा, भाई वा। घरी एक रामुए। ए भायारो आयो बलावा। घरी एक रामुए। भायारो आयो बलावा। अरे भाई वा। ए घरी एक रामुए। अरे भायारो आयो बलावा। घरी एक रामुए। वा भाई वा। सेवा भायारो आयो बलावा। घरी एक रामुए। ए भायारो आयो बलावा। घरी एक रामुए। भायारो आयो बलावा। भाई वा, भाई वा, भाई वा। ए घरी एक रामुए। अरे भायारे माथे प पगड़ी। वा, वा, वा। हे, हे। घरी एक रामुए। वा भाई वा। भायारे माथे प पगड़ी। वा, वा, वा। आ घरी एक रामुए। ए भायारो आयो बलावा। घरी एक रामुए। महाराज की। भायारो आयो बलावा। वा रे गोरमाटी। ए घरी एक रामुए। याडी सावकारो आयो बलावा। वा, वा, वा। ए घरी एक रामुए। वा, वा, वा। याडी सावकारो आयो बलावा। वा भाई वा। आ घरी एक रामुए। ए भायारो आयो बलावा। घरी एक रामुए। भायारो आयो बलावा। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, वा। ए घरी एक रामुए। याडी सावकारे माथे प लोवडी। वा, वा, वा। आ घरी एक रामुए। वा भाई वा। याडी सावकारे माथे प लोवडी। ए घरी एक रामुए। ए भायारो आयो बलावा। घरी एक रामुए। भायारो आयो बलावा। ए घरी एक रामुए। हो, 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 हो। वा। लालसिंग श्यामा जाधव धावरी, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथोसाथ गोकुळ कनीराम राठोड काय? हा, राठोड। इंदू सामती कतरा रुपया? 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। काई केला भिया? ओ, चिठ्ठी छ काई? हा, इंदू साथोसाथ किरण राजेश पवार। हा, याडीरो मोटो पोतो। इंदू सामती 201 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। विजय परसराम राठोड, इंदू सामती 51 रुपया। गजानन टीकाराम जाधव, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। श्रीसन लालसिंग राठोड पुजारी, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, इंदू साथोसाथ। हा, किसन मारुती चव्हाण, इंदू सामती 21 रुपया। बेबीबाई किसन जाधव चव्हाण, हा, इंदू सामती 21 रुपया। हे काय? आब्रता किसन चव्हाण, इंदू सामती 21 रुपया। निकिता किसन चव्हाण, इंदू सामती 21 रुपया। शिवम किसन चव्हाण, इंदू सामती 21 रुपया। इंदू साथोसाथ चरणदास रूपसिंग चव्हाण राठोड काय? हा, चरणदास रूपसिंग राठोड शिक्षक। हा, ये सरे सामती, ये बापू याडीर भाजू, ये सब 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, मन कनेती प्रेम द्याळो, देखनी भाऊ, मन फोन लगाय भ्या। वा, वा, वा। मन आता आमंत्रित किदो। अरे वा। हा। हाव। रमेश रामचंद्र राठोड। काय जी? तंटामुक्ती अध्यक्ष। हाव। ये बाबू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। मन फोन लगायो। हाव। मन के लागो। वा। कुणाल महाराज। हाव। तोन आणू लागच। आणू लागच। मन। हाव। 3 मिनिटं रे गए, वो मेल दे बी आब। हा, टाइमेर बंधन छ महाराज, आमेले छ। हाव। कतरा गोचगळू करू, बारकीस बारकीस टांगे मारी। हाव, हाव। टिटोडी सरीकी। हा, बस आवर राहिला। हा। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। तोळी लगी री शीतल छाया। तोळी लगी रे शीतल छाया। तोरे हेड सूतो सेवा भाया। तोरे हेड सूतो सेवा भाया। आई तोन नींदे लागी रे सेवा भाया। हे राम रसिया। दिली। चेता भाया। हे राम रसिया रे उमरी। जय सेवालाल, जय जेतालाल, जय सामकी याडी।